हाँ जी भैया। अच्छा, केश के चेहरा जी? नहीं। त कोन आस जी? तोर फूफू सास के दूल्हा हूँ। चुप बे। अरे, तोर आवाज ला पहचान डारे हँव ना मैं, हाँ। त काबर पूछत हो? अरे, काबर आए हस, कहत हँव जी। सुनत हस भैया? हाँ। हमर खेत ह तो तोर कर हाबे। वो खेत तो हाबे, लेकिन सबसे पहली ते जे चीज ला खोजत रहे ते पाए? हाँ, लड़की। लड़की? हाँ। बहुत बढ़िया। बिकट सुंदर भैया। हाँ, हाँ। क्या? मिलिस तो ना? मिल गे। अच्छा, अच्छा। तो कैसे कहत रहे? थोक बहुत 30-40 हजार पैसा दे रहते, का कहत होगा? ये दे जी। हाँ। अब बिहा कर डारेस। कर डारे। है ना? हाँ, हाँ। अब ये साल तोर खेत ह उबरत हे। हाँ, हाँ। अब कमाओ अउ खाओ ना बढ़िया से का। सुनत हस भैया? हाँ। अचानक से काम आगे, ए साल अउ धर धर, 30-40 हजार होही दे रहते कथों गा। अरे यार देख, अब मोर करा ओतका पैसा के जुगाड़ तो नहीं हो पाए, काबर बताओ? हाँ। अरे एक आध 2 हजार होते तो चल जी कहते हो। अभी धान तो बेचाए नहीं है भाई। नहीं बेचा है। अरे टोकन नहीं कटत हे। तोहर टोकन नहीं कटत हे, हमर डहर तो साले टोकन ऊपर टोकन आत हे। त ये बता, हाँ। ऐसे का जरूरत पड़ गिस कि ते 40-50 हजार तोला जरूरत पड़त हे? सुनत हस भैया? हाँ। डिलीवरी कराए बर हे। तोर तो ज्यादा नहीं होत हे ना? नहीं, बराबर हो। अरे सुन ए केचकेचा। हाँ। मैं हा लगभग वही 5 बजे हाँ, हाँ। तोर घर तन ले मैं हा आए हूँ। आए होबे। ओतका बेर तोर घर में ताला लगे रहिस हे। हाँ, लगे रहिस हे। है ना? हाँ, हाँ। रात भर ह बराबर नहीं पोहाए हे। हाँ। अउ डिलीवरी करहूँ कथस। त हम 7:30 बजे आएन अउ भगवान ह दिही तेला कैसे करबो जी? झोंके म का हे कथे? देथे तेला झोंके म का हे गा? ते ह ना मोर कर अंजेरी अंजेरी मत गोठिया। आदमी ह ना, हाँ। लइका बर 10 साल, 5 साल, है ना, 3 साल मन्नत मांगथे। भगवान के पूजा करथे। भगवान के पूजा करथे, भगवान करा पूजा पाठ, है ना? हाँ, हाँ। माता करा, तभी कहीं जाके होथे। हाँ, हाँ। अब ते हा कथस रात भर बीते नहीं है, अब डिलीवरी करहूँ कथस। सुनत हस भैया? हाँ। अब ज्यादा एती तेती नहीं बताओ। हाँ। काकर डिलीवरी कराए बर जानथस? काकर बता ना हमर मामा के बेटी आके हमर घर खुसर गे गा। ऐसे साफ साफ बोल ना यार। ओकरे डिलीवरी कराना है। त ते वही बात ल कह कि मोर मामा के बेटी ह मोर घर आ गे हे, ओकरे डिलीवरी कराने के। ओकरे कराना है गा। तो ये दे गा केचकेचा भाई। हाँ, हाँ। मोर करा भी ओतका कन पैसा नहीं है। नहीं है। अब कहीं एक आध झन भाई मन कर अगर जुगाड़ होत हे ना, हाँ। तो देख कर ले, धान ला बेचबो, पैसा तोला दूहूँ ना, धान दे देबे जी। सुनत हस भैया? हाँ। आन दिन घूमत रहते हो, अब 10 जगह नहीं जावे दरी, लगभग होच होई हुआ थे। हाँ, तो अब आजकल तो वो भी चलथे ना। जल्दबाजी है आज के है। जल्दबाजी है? हाँ, हाँ। तो देख ले कोई ला, जुगाड़ कर ले। ले मैं देखत हूँ भैया, ले धनिया खाओ भैया एकर लिए। ए ननिया। आई, का होगे? आ तो रे। का होगे? ओ भैया करा नहीं है कथे रे। आई, नहीं है कथे, कैसे करबो दाई? ओकर धान नहीं बेचाय कथे, टोकन नहीं कटत कथे। हाँ। ओकरो टोकन ला काट देबे त बिहना कर रे। आई। ते ना रंग रंग के नहीं गोठिया कर दाई। अरे चॉइस सेंटर में ऑनलाइन कटवा देबे, नहीं देखे। हाँ, ऐसे कहिन दाई। सुनत हस ननिया? हाँ। पैसा कौड़ी के व्यवस्था नहीं होइस। हाँ। अब कैसे करबो? कैसे करबो जी? एक काम करबो। हाँ। न तोर करा नहीं है। हाँ। न मोर करा काही नहीं है। हाँ जी। न वो राधा करा नहीं है। हाँ। एके ठन उपाय हे। एला धर के अस्पताल जाहूँ ना भांचा। हमर भांचा कतका दयालु हे देख रे। ए ननिया। हाँ। हमर भांचा जैसे दयालु ना। हाँ। पूरा बगमरा के दाई ददा मन हावय रे। हाँ जी। एक एक पैसा दू दू पैसा करके दे दी, भांचा जैसे नहीं। हाँ। राधा मोर बहिनी के डिलीवरी हो जाही। हाँ जी। चल लेगथन। हाँ जी। चल उठ रे राधा। ये कैसे करथस ओ? लइकन के लाडा रे। तन्यात रहे रे, हो जाही, हो जाही कहिके। तोन काही लागथे हो, वइसने इजबे तान हो जाही। नी होय। ता नहीं होय। ले धीर लगा के उठाबो। ता? उठ धोनो। हाथ ला जमा। कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। मौत दे दे मगर, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। इहाँ तुमन दिहा भैया, उहाँ तुमन पाहू गा। इहाँ तुमन दिहा भैया, उहाँ तुमन पाहू गा। उहाँ तुमन पाहू भैया, उहाँ तुमन पाहू गा। उहाँ तुमन पाहू भैया, उहाँ तुमन पाहू गा। मौत दे दे मगर, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। मौत दे दे मगर, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। ये ननिया। हाँ जी। देखे गांव के दाई दीदी मन। हाँ जी। कतेक दयालु हे। हाँ जी। ए ननिया, सुनत हस? हाँ। एक काम करथन। हाँ। अतका में एकर डिलीवरी हो जाही ननिया। हाँ। एला हॉस्पिटल लेगे चल। हाँ जी, चल। जय राम भैया। जय राम भैया। अउ का हाल चाल हे जी? सब बढ़िया भैया। अइसे का? हाँ, हाँ। नहीं पहचानत हस का जी? हाँ, का हे, अब बहुत दिन के बाद मुलाकात होत हे ना भैया। खल्लारी कोंदा वाला राजू भाई हरस का? बस, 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 बस। हाँ, हाँ। अच्छा सुन ना जी। हाँ, हाँ। मोला कोलदा जाना है खल्लारी वाला। अच्छा। त बस ह कतका बेर आही कहात रहे हंव? बस अभी आने वाला है भैया, 10 मिनट में मिल जाही। अइसे? हाँ, हाँ। चल ठीक है यार, आराम से एकाध दिन बैठ के ना मस्त बात करबो। ठीक है भैया, ठीक। ठीक है? ठीक, ठीक। ले चलो ठीक है। हम तेरे शहर में आते हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आते हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दो। हम तेरे शहर में आते हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आते हैं मुसाफिर की तरह, हम मुसाफिर की तरह, हम मुसाफिर की तरह। जय राम भैया। या राजू भाई, जय राम, जय राम। अउ सब बढ़िया भैया? बढ़िया। अभी आत हस जी? बस भैया, अभीच्चे पहुंचे हंव, 10 मिनट होइस हे। अच्छा, अच्छा। अउ घर ले सीधा तोरेच करा आत हंव। अरे, कम से कम आए के पहिली तो फोन लगाते गा। कइसे करेंव भैया, हड़बड़ हड़बड़ आए हंव। अइसे? ले दे के मोर छुट्टी होइस हे अभी। तो आए हस तो बढ़िया बढ़िया तो आए हस ना? हाँ, बिल्कुल बढ़िया। कोई तकलीफ थोड़े होइस? नहीं होहे। हाँ, चलो बढ़िया भाई। त सुन ना भैया। बता, बता। अब बात अइसन हे। हाँ। 5 साल बाद आत हंव। हाँ। अब हर चीज के जिम्मेदारी तोला सौंप के गे रहेंव भैया। गे रहेस, गे रहेस। घर, कुरिया, खेत खार सब ला संभालबे कहिके। हाँ जी, हाँ। अब घर में गेंव भैया, देखेंव पूरा मोर धान ह पूरा कमरा मन में भराएच हे जी आज रे। ये दे भाई, का करबे, ये साल अइसे परेशानी हे। कइसे? ऑनलाइन काटना हे। हाँ। अब ऑनलाइन काटना हे तो का हे, अब मैं गेंव गा एक ठन कंप्यूटर वाला करा। हाँ। तो 12 महीना व्यस्त व्यस्त बतातेच रथे। त मोला फोन नइ करते जी। अब मैं कहत हंव गाँव घर में हावे। हाँ, हाँ। अब केचकेचा घर नया हावे एक ठन। अच्छा। हाँ हो, त गेंव गा, तो कतको बेर देखे सर्वर डाउन, नहीं ते वो पूरा व्यस्त पैक हो जात हे। हाँ, हाँ। मैं कहत हंव अब राजू भाई ला आन दे तभी बनही अइसे करके। ले ठीक हे भैया, मैं आ गे हंव ना। हाँ। अब मैं सीधा टोकन कटाहूँ, धान बिक जाही। हाँ, ठीक हे ना, ठीक हे। चल आराम से बात कर भैया, महूँ थोड़ा ओतका देर थके हारे आए हंव। हाँ जी, हाँ जी। मैं थोड़ा आराम करत हंव। अस्पताल में जाबे त का करबे, टाइम लागथे, नॉर्मल नइ होय तइसे लागथे, बड़े ऑपरेशन होही, बिकट टाइम लागत हे। अरे ननिया, वहू अंदर डहर होही गा, तेकर सेती नइ सुनत हे। हो गे रे, हो गे रे, ये हे, चुप बे। साले होते साथ इसने आ, आ करी का। ये, चुप। साले अभी 10 मिनट नइ होत हे, आ, आ करथे। ले तो भला सकबे का? ये पावर हे अभी के लइका में। ए जी। ये आगे रे। हाँ। का होथे रे? आई, बाबू ताय। बाबू हे? ता? मैं लड़का होही कहत रहेंव रे। उही ताय जी, दोनों एके होथे। दोनों एके? ता? ता गुड्डू होही। वहू नइ होय। देखात रे। ओ, बिकट फक फक, फुक फुक ले दिखत हे रे। आई, त साहब के लइका नइ दिखही ओ। ओ, नमस्ते। चुप। कइसे? तोला भांचा कहंव धन बहिन बेटा कहूं रे? मोला तो ये समझ में नइ आत, मैं खुद कंफ्यूजन में फंसे हंव। बने बने तो आए हस, धन काहीं दिक्कत होइस हे? नइ होइस? होइस हे? चुप ना। ए कनी पाहूं राधा। अब अतेक मेहनत ला करे हों, त कनी पाहूँ नहीं। अरे ननिया। काय जी? कइसे चीची कर डरिस का रे? कोन जनी दई? आई, ते कइसे करथस दई? रात रे। हाँ? ते कइसे करथस दई? बिकट मस्त लागिस रे। ए ननिया। काय? एक काम करबे। हाँ। काली चटनी पीसना कैंसिल। काबर? बासी संग में एकरे ल दबाहूँ। हट। कइसे भाई? हाथ ला हलाथे रे ननिया, देख तो रे। आई। गोड़ो हलात जी। ये? आई। आई। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। बे! आय। ते कइसे करत हस? काहीं नइ करत हों। दे हमर लइका ला। वाह, ये लइका वाली। सारी भुगतना ल मैं भुगतत हों। जा लइका ला। हेलो। ए राधा। काई? सुनत हस बहिनी? का बात हे? अब ते हमर घर में आए सुंदर अकन। हाँ। सुंदर अकन ले तोर बनौती ल बना देंव। हाँ। ते एक ले दू झन करे बर कहे। हाँ। एक ले दो कर देंव बहिनी। हाँ। अब ते हमर घर ले गोइंग टू तोहर घर। सुनत हस भाई। हाँ। ते सबो बनौकी ले बना हस। बनाए हों। त एक ठा बनौकी ले अउ बना देते कहत रही। अउ काय बाँच गे रे? सुनत हस। आय। ते ओकर पापा करा मोला मिलवा देते कहत रही हूँ। ओकर पापा का राज गब्बर हे का रे? हाँ ले करथे। ए राधा। काई? कुछ ओकर अता पता जानथस? मैं तो नइ जानव। नइ जानत हस? हाँ, हाँ। फोन नंबर कहीं? नहीं। नइचे? नइचे। पूरा कवरेज क्षेत्र हे? हाँ। एक काम करथन राधा, अब एक ठन बनौती अउ बचे हे, कइसनो करके ओतका दिन ला भुगतेंव। हाँ। एक दिन ला अउ भुगत जथों। ले भाई, काहीं नइ, अब भुगत लेते, हाँ, बना देते। कइसनो करके राधा। हाँ। ले चलो, तुमन ला खोजत खोजत लेगहूँ। ले चल, ठीक हे भाई। अरे ननिया। आई। चल तो रे। कहाँ या? एकर दुल्हा ल खोजे जाबो। भाई, सुनत हस जी? आय। मोर घर में सारी काम बूता परे हवय। हाँ। दीवार में उतर गे। हाँ। तोन छाबू मुंदहूँ, त मैं कहत रही हूँ, ते छोड़ के आ जातेस का कहत रही हूँ? साला तोर तो ना ठीक ठाक नइ लगत हे। का हो? चुपचाप चल बे। नइ जाँव जी, जा ना। साला बजेड़ो का रे। वाह, रहन दे ना जी, का हो गे? कति डहर ले आवाज आथे रे? मैं पड़ोसी भाई हरे तोर। ते कइसे पड़ोसी हे, ते कइसे चिल्ला के चिल्लाबे बे? हमर ठेका पूरे नइ हे, ते पुरोबो ठेका ला। कति डहर ठेका वाला हरे? कइसे बोस? ते रहन दे न भौजी ला। कइसे करबे? वो हमर एक कन रोपा बाँचे हे, तन चल देतिस कहत रहे। एक कन बाँचे साले, तुमन डौकी डौका नइ लगा सकबे? नइ सकत हन ना। दू झन जल्दी होही, साय साय। हमरे डौकी जाही त होही। वाह। त अब दू झन काबर जाहू, डबल लागही किराए बस के। तोर बगल वाला डौकी नइ बलातेस? वाह, अब भौजी ये तीर के जगाए लाग दिही का साय साय। मोला तो ठीक ठाक नइ लगत हे। काबर? ते साला जतका थरहा लगात हस, सब उंडहू उंडहू आबे। वाह, सब सोझ हो जाथे। कोई जरूरत, ए ननिया। काय? चल तो रे। रहन दे ना, कइसे भौजी? जा ना जी। ता? ता? ते चुपचाप रह, तोर घर ला संभाल नी, तोर घर ला तिड़ी बीड़ी कर दूं, महूं जाके बता देत हूं। ओ, भौजी अभी नावा नावा आहे गा, साय साय जगाइल जानही। चल रे। बने त कहात वो, देवर बाबू रुक जाथो ना। तोर देवर सर रुकबे। हाँ। ते साला, कोन जाही बे? जोर का झटका है, जोरों से लगा, ओ लगा। सारी मार दे से जोर के झटका लगे कहात हस। टोकन काटबे रे। नहीं दाई, चल जाहूँ जोड़ी, चल जाहूँ जी। ये दे रे भाई। चलो। चलो। ए राधा। अरे मन के मन मोहिनी। जय हो। मोर दिल के ते जोगनी वो। ठुमके दान के। अरे मन के मन मोहिनी, मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक ताल के। अरे मन के मन मोहिनी, मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक ताल के। अरे हाय वो ठुमुक ताल के, अरे हाय वो ठुमुक ताल के। तोर काया पलट गे वो मया ल डार के, मया ल डार के। तोर काया पलट गे वो मया ल डार के, मया ल डार के। खोपा म डार फुंदरा, जिया वो, जिया वो, जिया वो। खोपा म डार फुंदरा, जिया वो, जिया वो, जिया वो। खोपा म डार फुंदरा, मुड़ी म मोहे गगरा वो, आँखी म आज कजरा वो, ठुमुक ताल के। खोपा म डार फुंदरा, मुड़ी म मोहे गगरा वो, आँखी म आज कजरा वो, ठुमुक ताल के। अरे हाय वो, ठुमुक ताल के, अरे हाय वो, ठुमुक ताल के। तोर काया पलट गे वो, मया ल डार के, मया ल डार के। तोर काया पलट गे वो, मया ल डार के, मया ल डार के। तोर काया पलट गे वो, मया ल डार के, मया ल। आई, आगेन का जी? आगेन का? अरे अनन्या। आई? एक काम करो। हाँ। तुमन एकर बगल में चौरा दिखत हे। हाँ। तेकर बैठो। हाँ। मैं पूछत हूँ। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।